फिर भी भाटो, हमर देश में नारी मन ला स्वतंत्रता नहीं है भाई। कैसे स्वतंत्रता नहीं है? हैं? कैसे स्वतंत्रता नहीं है? कहाँ हवे? अबे हमर देश में नारी मन ला स्वतंत्रता नहीं रहतीस, त वो दूसरा देश से आके हमर देश में हीरोइन नहीं बनतीस। फिर भी भाटो, मैं तोला बिल्कुल चल ना, बासी वासी निकाल वो, कैसे मोबाइल में लटके हस? आई, बैसाखू ला आवन दे ना, फुटू लाने गे हे, बनाहूं तहन खाहू। टार भाई तोर फुटू उटू ला। चल तो चल, बासी दे मोला। ओहो, जी छुट्टा कतर के, एक्के कनिक रुक ना, बैसाखू ला आवन दे। ओ बैसाखू तो तोर बहाना है। ये मोबाइल में देखत होबे ते एकाध कनिक बाँचे होही। ले, रख दे, ले। 24 घंटा खाली मोबाइल ला कथस। अइसने नहीं कहों गा, ते तो एकदम गुस्सा हो गेस। काय गुस्सा नहीं हों, हैं? एक्के कनिक तो रुक जा केहे हूँ। बैसाखू ला फुटू लेके आवन दे केहे हूँ, अउ काय केहे हूँ? अरे, ते इतना नाराज हुए कस लागथे। नहीं हों मैं नाराज वाराज, जा। अच्छा, काय देखत हस मोबाइल में? कहीं नहीं देखत रहे हूँ। काय देखत रहे? रील देखत रहे हूँ, अउ काय? अरे, वो मोंगरा के मया के नया गाना आए हे, देखे हस का? मोंगरा मोंगरा। हैं, तोला त मस्त लागत होही ना वो हा? अरे, त गाना अतका बढ़िया है, मस्त नहीं लागही? मैं गाना नहीं कहत हूँ। त काला कथस वो? वो टूरी ल कहत हूँ। हैं? टूरी ल मैं काय करूँ? हैं, हैं, बड़ा भारी पसंद नहीं आए का ते? काय हा? वो टूरी हा, अउ काय हा? अरे, मैं कोनो टूरी उरी नहीं देखूं भाई, मैं खाली गाना सुनत रहे हूँ, गाना बढ़िया है कहे हूँ। हाँ, हाँ, बड़ भाई नहीं जानत हूँ, सुतन देथस अउ चुपचाप वो टूरी ल देखत रहथस। अब भाई के रहन दे, अब बासी नहीं देना है त मत दे। अब कोनो मैं टूरी उरी ल देखथों का? हैं, सही बात है रवि, कैसे लागिस? अरे तोला कहे हूँ ना, बासी नहीं देना है त मत दे, फालतू के काबर इल्जाम लगाथस? हैं, त टूरी ल नहीं देखस त तोला छीड़ काबर लागत हे? तोला कैसे समझाऊं? नहीं देखों टूरी ल कहत हों त। काला देख के गिजगिजात रहथस त? ले टार, भाई के रहन दे, आज के बाद मोबाइल नहीं देखों। मैं जानत रहे हूँ, अइसने कहिबे करके। तें मोर दिमाग खराब मत कर, बतात हूँ। कैसे? काय करबे नहीं तो? काय करबे? अरे तें मोर दिमाग खराब मत कर, नहीं तो मोर हाथ उठ जाही, बतात हूँ। तें मोर ऊपर हाथ उठाबे? ए ले। ए दे, हाँ। रुक ले, तोला बतात हूँ। टन टन। कैसे करत हस दाई? तोर बाबू ल बतात हूँ बेटा, अइसने काली मैया ह शंकर भगवान ला खुंदे रहिस कहिके। अइसने नहीं खुंदे रहिस वो, एक कनिक अउ चढ़ ना छाती में। वाह रे, एक कनिक अउ चढ़ ना छाती में कहाथे। बता डरेस ना, उतर चल। दाई, हमर घर फुटू खाए बर कोन ला बला के लाने हूँ पता है? आई, कोन ला बला के लाने हस रे? बलाऊं? अबे रुक रुक, उठन दे, चल उठो। ले अब बला। टन टन, आजा आजा भाई आजा। आई, बबलू ल बलाए हस? ले ठीक है बेटा, ठीक है, लान, फुटू लान। ए ले दाई। कैसे बड़का लाने हस रे? कतका के हे? 1 किलो तो है बाबू, 800 के हरे। का? 800 रुपये किलो? लान बेटा लान, रोज रोज थोड़ी खाना है, साल में एक घाव खाना है। ले मैं बनात हूँ, तुमन बैठो। ए ले दाई, मस्त बनाबे। 800 रुपया फुटू, 200 रुपया टमाटर, बाप रे, अतका महंगा तो हमर बाप जमाना में नहीं खाए हन। काला सोचथस बाबू? अरे कहीं नहीं, जाओ जा, जल्दी बनाबे जा। आओ। कहाँ भाटो, घर में हवस का गा? हैं? अब कोन आगे? ममा हरे। ते कैसे आगे? साइकिल में आए हूँ। अरे मोर कहे के मतलब है, काय काम से आए हस? अरे मोर दीदी भाटो घरे कामे रही तभे आहूँ का? आए हूँ अइसने घूमे ला। त कतका बेर जाबे घूम के? अरे अभी तो आए हूँ भाटो, एक कनिक बैठन दे ना, चाय पानी पियन दे, तब बताहूँ कतका बेर जाहूँ तेन ला। ए साले कहीं रुकही तहन फेर फुटू के बंटवारा हो जाही। 800 रुपये के फुटू। काय सोचथस भाटो? अरे कहीं नहीं, कतका बेर जाबे कहत हूँ। अरे कुछ नहीं भाटो, वो बिजहा हन पता करे आए रहे हूँ, त एक कन मिल लेथों अइसे कहे हूँ। चाय पानी पिला दे, तहन चल दूँ। कैसे चाय पानी पी के जाबे ममा? हमर घर ना खाना खा के जाबे। चाय पानी पी के जाहूँ कहत नहीं सुनत हस? कहीं काम होही तोर ममा ला, तब तो जल्दी जाहूँ कहत हे। त खा के जाही त काय होही? ले भांचा रहन दे, चाय पी के जाहूँ, चाय बना ल कबे जा। खाना खा के जाबे ममा, फुटू साग बने हे। अरे वाह, फुटू साग, तब तो बिल्कुल खाना खा के जाहूँ। तोर ममा ल जान दे तहाँ तोला बतात हूँ। अउ घर में बढ़िया बढ़िया सब? एक नंबर भाटो, बस एक पताल के रेट साले मारत हे थोड़ा सा। तुंहर अंग कतका चलत गा? जतका तुंहर अंग चलत हे ओतका इंचो हवे, काय अलग जिला हे का? अरे वइसने नहीं कहा भाटो, जमाखोर मन जमा कर करके राखे कथे गा, तेला बेचत हे। अरे हमन जनता मन घलो वइसने हन बाबू। कैसे भाटो? अरे अभी कोनो के कोनो नहीं खरीदतिस ना, तब समझ में आतिस। खरीद डरथे सबो झन, रोना रोथे महंगा हे महंगा हे करके, तब ओला खरीदत हे, काला नहीं बेचही। हाव, ये बात तो एकदम सही कहे भाटो, लेकिन सही कहत हूँ, अभी एको झन टमाटर झन खरीदे, देखबे ओकर काय हाल होही तेला। बात तो सही हे भाटो। फेर एकता कहाँ हे? हैं? एकता कहाँ हे तेला ते जानबे, हम कैसे जानबो? तुंहर घर रथे का? अरे मैं वो एकता ल नहीं कहत हूँ भाटो, यूनिटी, यूनिटी। अरे संगठन का? अच्छा अच्छा, हाँ ये बात तो सही हे, हमर जनता मन में एकता नहीं हे। ए भाटो, दीदी ला तो ट्यूशन में भेजे रहे का गा? कैसे ले आने? ट्यूशन पढ़ पढ़ के काय होथे तेला नहीं देखे हस? तेकरे सेती ले आने हूँ। तोर सोच ह एकदम छोटे हे भाटो। वहू मन ला तो स्वतंत्रता से जिए के अधिकार हे गा। अबे स्वतंत्रता से जिए के अधिकार हे, त स्वतंत्रता के गलत फायदा उठाही का? फिर भी भाटो, हमर देश में नारी मन ला स्वतंत्रता नहीं हे भाई। कैसे स्वतंत्रता नहीं हे? हैं? कैसे स्वतंत्रता नहीं हे? कहाँ हवे? अबे हमर देश में नारी मन ला स्वतंत्रता नहीं रहतिस, त वो दूसरा देश से आके हमर देश में हीरोइन नहीं बनतिस। फिर भी भाटो, मैं तोला बिल्कुल गलत कहूँ भाई। कइसे? काबर? अरे नारी मन ला घलो अपन हिसाब से जिए के अधिकार हे, वहू मन ला अपन हिसाब से जियन देना चाहिए। तोर भाषण एकर खातिर चलत हे कि अभी तोर ऊपर आए नहीं हे। तोर ऊपर आही ना बाबू, तब तोर सब भाषण फुस हो जाही। एकर ऊपर ओकर ऊपर वाली बात नहीं हे भांटो, नारी मन ला घलो अपन हिसाब से जियन देना चाहिए भाई। जब तोर ऊपर आही ना, तब पता चलही साले। हेलो, हेलो, तोर दाई कहत हों रे, कहाँ हस रे? अरे कहीं नहीं दाई, ये दे भांटो घर बइठे हों। बइठे रह तोर भांटो घर, ये दे तोर डौकी हा एक झन बजार जाहूं कहत हे। का? एक झन बजार जाही? रोक के रख, रोक के रख ओला, अभी आत हों मैं हा। देखे, कथनी अउ करनी में कतका अंतर होथे। बड़ा भाषण देत रहिस हे, अब अपन बारी आइस त? अपन बारी आइस त पूछी उठा के भाग गे मामा हा।